सिंध काबीना सुप्रीम कोर्ट के हुक्मन तहत फोती कोटा ख़त्म करण की मंजूरी ॾेई छॾी। वीसीएस की मुक़ररी के मयार में तब्दीली की मंजूरी ॾेई छॾी। 4 सालन जो तजुर्बो, लागापियल डिग्री, मुकम्मल प्रोफेसरशिप या पब्लिक सेक्टर एडमिनिस्ट्रेशन की अहलियत लाजमी करार। तालीमी बोर्ड्स में मसलन ऐं कोताहियुनि खे ख़त्म करण लाइ कमेटी क़ाइम। बहराड़ी के इलाइक़नि में साफ़ पानी और सफ़ाई जूं सहूलतूं फराहम करण लाइ सिंध पीपुल्स रूरल सिविक सर्विसेज कंपनी क़ाइम करण की भी मंजूरी। सिंध काबीना IBA सखर सां जर्नल स्क्रीनिंग टेस्ट के लाइ MOU में भी वाध करे छॾी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां मौलाना फज़ल रहमान की मुलाकात। मदरसनि जी रजिस्ट्रेशन वारे बिल ते ॿिन्ही ऐवाननि मां मंजूरी खां पोइ बि सदर जी सही छो न थी आहे। JUI सरबराह बिल ते सही न थियण ते ॻणती ज़ाहिर करे छॾी। मदरसनि जी रजिस्ट्रेशन बाबति बिल ते सही न थियण ते हुकूमत सां ॻाल्हाईंदसि। बिलावल भुट्टो ज़रदारी मौलाना फज़ल रहमान खे ख़ातिरी कराए छॾी। वफ़ाक़ी हुकूमत सिंध जे ॿिए टिमाही जे 11 अरब 3 करोड़ रुपयनि की किस्त जारी करे छॾी। सिंध जे 12 मनसूबनि लाइ 48 अरब 25 करोड़ रुपया मुख़्तस कया विया हुआ। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सिधी रीत वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां ॻाल्हाए ॿी टिमाही किस्त हासिल करे वरिती। गुज़िरियल कुझु सालनि खां सिंध हुकूमत खे वक़्त सिर टिमाही किस्त न मिली रही हुई। पंजाब जे 17, KP जे 7 ऐं बलूचिस्तान जे 3 मनसूबनि लाइ ॿ टिमाही किस्त जारी कई वई। पंजाब खे 1 अरब 62 करोड़, KP खे 61 करोड़ ऐं बलूचिस्तान खे 5 अरब 46 करोड़ रुपया जारी कया विया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो सऊदी अरब जो दौरो कामयाब रहियो। ॿिन्ही मुल्कनि जे विच में लाॻापा वधीक मज़बूत थी रहिया आहिनि। सऊदी सरकार सीड़पकारी के हवाले सां पाकिस्तान के कदमनि मां मुतमईन आहिनि। समाई वफ़ाक़ी वज़ीर अतातार जी ॻाल्हि ॿोल संदसि चवणु आहे त सऊदी अरब मां वधीक सीड़पकारी ईंदी, जंहिं जे ज़रिए महांगाई में वधीक लाह थींदी।